सुख देणो दुख मेटणो माँ करणी थारो नाम। चरण शरण दे माँ चारणी, मैं कोट कोट करूं प्रणाम। 1400 चौमाळवे र सातम शुक्रवार। आसोज मास उजळ पख माँ करणी लियो अवतार। भक्त लोग माँ करणी जी ने याद करे और अपर बीकानेर धरती रे ऊपर माँ करणी जी रो असीम कृपा हुई भक्तों। बीकानेर रो नाम है तो माँ करणी जी री कृपा हूँ है। और माँ करणी ने मनावे, करणी जी ने आधी रात री टेम में याद करे, एड़े एड़े भक्तों ने विपता रे मायने बारे काढ़िया। जद भक्त लोग माँ करणी जी ने याद करे के थाने वो हे बिनती हे करां माँ, हे बारंबार जगदम्बा म्हारी अरज सुणो। ओ थाने रे बिनती करां माँ, अरे बारंबार जगदम्बा म्हारी अरज सुणो। ओ थाने रे बिनती करां माँ, अरे बारंबार जगदम्बा म्हारी अरज सुणो। अरे बीके जी ने वचन दियो माँ, गढ़ री नींव लगाय। बीके जी ने वचन दियो माँ, अरे गढ़ री नींव लगाय, भवानी गढ़ री नींव लगाय। अरे देशनोक में भवन चिणायो, देशनोक में अरे भवन चिणायो रे, बीकाणो नगर बसाय, म्हारी आद भवानी अरज सुणो। ओ थाने रे बिनती करां माँ, अरे बारंबार जगदम्बा म्हारी अरज सुणो। ये भैया। अरे शेखो जी मुल्तान री कैद में दरबारी सरो ज्ञान। शेखो जी भाई, शेखो जी मुल्तान री कैद में दरबारी सरो ज्ञान। भवानी दरबारी सरो ज्ञान। अरे बणकर सांवली पीठ पे बैठाय करी, बणकर सांवली पीठ बैठाय करे। और केवे पूगलगढ़ रा राव शेखो जी हा, हाँ, और माँ करणी जी रा बड़ा ही भक्त हा। और शेखो जी महाराज ने माँ करणी जी वचन दीना, के रे भाई शेखा, कदी अबकी आवे, विपता आवे, तो जरूर जरूर याद करिया और मैं थारे हाजर होवाला और धर्म रा बैण बण बण थारी रक्षा कराला। अब अठीने समय आ जावे सजना, कणी कणी मुसीबत आ लिया जो हाथा हाथा दियाळी थोड़ी होवे, कणी होळी आवे, कणी आखा तीज आवे, कणी हावणिया तीज आवे बिचे। तो एक समय में राव शेखो जी पूगलगढ़ रा और मुल्तान री खेत में बंद हो जावे और अठीने घरे बाईसा रो ब्याव, बाईसा रो ब्याव और बाप घरे नहीं हो तो ब्याव आछो थोड़ी लागे। अब अठीने बाईसा ही तो माँ करणी जी ने याद करिया और अठीने राव शेखे जी खेत रे मांयने बैठा बैठा माँ करणी जी ने करुणा करी, हे माँ, विपता बहुत बड़ी भारी है, यूं मोटी विपता तो काई आए, हिरिया मांकर झांकां बैठा और घरे बाई रो ब्याव है। और आज थारा वचन मने याद आ गया कि विपता आवे जण याद कर लिया, हमें आ विपता ही है। और यूं मोटी कई विपता आणी कोनी, हे माँ करणी कठी है तो बिल जरूर, आज राव शेखे री अरदास है। सुणिया। तो के माँ करणी जी राव शेखे जी री पुकार सुणी और आपरो खुद रो सांवली रो रूप बणायो, यानी चिलक रो, जिके दिन वां चिलाई माता भजी, तंवरा रो कुलदेवी। हाँ, चिलक रो रूप बणावे और पवन वेग हूँ आकाश में उड़ पणार जार मुल्तान री कैद रे माथे बैठे तो आगे राव शेखे जी रो दरवाजे दरवाजे माथे पोरो हो। मन में विचार करियो, शेखा विपता तो बहुत बड़ी भारी है, बाकी अब मैं बणायो चिलक रो रूप, थाने बणाऊं ऊंदरे रो रूप है, थे मारे पीठ माथे बैठोला। राव शेखा जी कह्यो, अलबत किता ही हो, थे मारा बाईसा हो। हाँ, मैं कितो ही हूँ तो थारो भाई हूँ। अलबत औरत शक्ति रो रूप हो, थारे पीठ माथे हूँ थोड़ी, के नहीं आणे विपता है। और विपता होवे नी चाहिए, आदमी ने टाइम पास कर लेणी चाहिए। तो बी जगह के शेखो जी मुल्तान री कैद में, घर बाईसा रो ब्याव, बणकर सांवली पीठ पर बैठाई कर माँ पूगलगढ़ पहुंचाए। अब कई के सांवली रूप बणकर पकड़ पंजा में। हालांकि शब्द तो सही है, ऐसी बात नहीं है, लेकिन असली बात आ है, चारण री कविता है जिकी। बणकर सांवली पीठ पर बैठाए कर माँ पूगलगढ़ पहुंचाए, जगदम्बा मारी अरज सुणो। फेर अपर बीकानेर रा दरबार गंगा सिंह जी महाराज। तो गंगा सिंह जी शेर बजिया करता बीकानेर रे मायने। अब नाम रा ई शेर हा और मियां भी वास्तर में छत्री कुल मायने जन्म ले अपना गंगा सिंह जी शेर ही हा सा। आज गंगा सिंह जी रो नाम अजर और अमर है। जद केवे हरे गंगा, हाँ, गंगा सिंह जी रे रही रे मदद में अंग्रेजां री वार। गंगा भूप रे रही रे मदद में अंग्रेजां री वार। भवानी अंग्रेजां री वार। अंग्रेजां में कपट रचायो रे सूतोड़ो, हरे शेर जगाए मारी आद भवानी, अरज सुणो, वो थाने रे विनती करां मां, बीकानेर रे ऊपर राजा गंगा सिंह जी राज करिया करता, बी टेम रे मांयने अंग्रेजों रो राज होया करतो। तो अंग्रेजों ने चर्चा सुणी के बीकानेर धरती रे ऊपर एक गंगा सिंह जी शेर है। और पहली टेम रे मांयने परवाणा आया करता, युद्ध करणो होतो नी जणे हलकारा आया करता। अंग्रेजों ने परवाणो भेजियो कि भाई गंगा सिंह जी शेर है और म्हारे कने ओरिजिनल शेर है। गंगा सिंह जी तो शेर ही नाम ही है और बांरे कने ओरिजिनल शेर है। अगर म्हारे शेर हूँ थारो शेर युद्ध करे गंगा सिंह जी, और थे जीत जाओ तो बीकानेर री धरती रह सके। देख लो, बी टेम री राखोड़ी है, कहणी तो राखी है। आपां तो बैठा हां खाली ऊपर, हावळ बैठा ही गोरा ने, हैं? कहणी धरती ने राखी है, नहीं जण जाती है तो। पण गंगा सिंह जी जैड़ा राजा होया और बीकानेर धरती रो नाम राखियो। जद के गंगा सिंह जी पाछो परवाणो भेजियो के जचे जणे आठों ही पोर खुला है थारे वास्ते, आ जाए। अब देखो अंग्रेजों रो राज और बी टेम रे मांयने जिसकी लाठी उसकी भैंस है, जिके लाठी बीरी भैंस होती। राज अंग्रेजों रो हो जणे आज वे आपणा रे हेलो दरावता पहली नगरी रे मांयने। कोई राजा है तो आओ भाई, म्हारे शेर हूँ युद्ध करो। गंगा सिंह जी हा माँ करणी जी रा भगत। और माँ करणी जी ने याद करिया, माँ आज हमें आपरी बेइज्जती री बात है और इज्जत जाई। और ए अंग्रेज है जिका जे हमें अठे बस गया नी तो माँ दूसरो कोई उपाय है नहीं। तो के गंगा सिंह जी रे मांयने इतनी शक्ति होगी। और अठीने सुबह रे टेम रे मांयने, जिकी टेम रे मांयने हेलो वे और शेर रे सागे युद्ध वे, तो बी शेर ने तो ओरिजिनल ने काढ़ियो बारे। अठीने गंगा सिंह जी महाराज माँ करणी जी रो नाम ले पणो और बी शेर रे हामी भिड़ जावे। एक हाथ तो होतो जो ऊपरले जबाड़े ने दीनो और दूसरो हाथ नीचले जबाड़े ने दे पणो और चीर पणो लो फाडियां कर पणी भोळा दी के लो ले जाओ भाई हम थारे शेर ने। अगर एड़ा राजा होया, एड़ा माँ करणी जी रा वचन होया, जद आज ई बीकानेर धरती रो नाम सदा अमर होयो है। हाँ। और गंगा सिंह जी रे रही मदद में अंग्रेजां री वार, और अंग्रेजां ने कपट रचायो जद सूतो शेर जगाए, जगदम्बा म्हारी अरज सुणो। जद केवे, सिंह गरज कर आयो गंग पर, भूप रयो घबराय। सिंह गरज कर अरे आयो गंग पर, भूप रयो घबराय। भूप रयो घबराय। हो पीछे रे करणी बोली रे सिंहड़े ने चीरे भगाए, म्हारी आज भवानी अरज सुणो। अरे थाने रे विनती करां माँ, अरे बारंबार जगदम्बा म्हारी अरज सुणो। ये भाई। सिंह गरज कर आयो गंग पर, अर भूप रयो घबराय, अर पीठ लारे करणी बोली जद सिंह ने चीर भगाय। हमें जे शेर देख ले नी 3 दिन हूप ना आवे, नींद मों जिद जिद पड़े माचो नीचो, कोई मने शेर देख गयो रे। हमें खाली ये भरमा भरमी जे, अब बेड़ा रा नाम लेवां और उन्हें यार शास्त्र में पढ़ां भी आवां। जे हमें शेर दीस जाए नी तो हाडी बारे होवे, कोई तारबंदी गिणे, कोई पहाड़ गिणे, जावे हलडा टोपड़ी उड़ा। ठा कर लो भलाई, एक बिच्छू निकले नी जिके मांय हगळा हैं चंदन हो जावे, तो वो तो शेर है, बीरो नाम शेर है भलो। तो वास्तव में एड़े राजा होया और आरो नाम याद करां, जद ई बीकानेर धरती रो नाम है जो सजना रह्यो है। जद ई चेरजा रा कवि दल्लूराम जी ब्राह्मण थरोने गांव रा लिखे है और केवे, चलो भैया। शेर है एड़ा, मिनखां डोला उड़ावे है। मैं कियो छोरा जाई अंधारे पड़ गयो, मैं लोटो ले रही पाणी रो। हूँ एकलो बारे को जाऊँ जो। एड़ा नर रे धरती माथे आवे। करां काई। अरे गावे थराड़ो, जातो ब्राह्मण, चलू रे राम कथा गाय। गावे थराड़ो, जातरो ब्राह्मण, चलू रे राम कथा गाय। भवानी, चलू राम कथा गाय। अरे सब भगतां पर कृपा करजो, सब भगतां पर अरे कृपा करीजो रे मठ रे देसां मेरी साये मारी आज भवानी अरे दे सुणो। अरे थने विनती करां अरे बारंबार जगदम्बा मारी अरे दे सुणो रे। बोलो करणी जी महाराज की, बेलो देशनोक दरबार की, तेमड़ा राय की, हिंगलाज मैया की। गाम थराणो जातरो ब्राह्मण और दल्लू राम कथ गाय। सब भगतों पर मेहर करीजो मठ देसाणे री राय जगदम्बा मारी अरज सुणो। थाने विनती करां सुबह शाम जगदम्बा मारी अरज सुणो। बीका जी ने वचन दियो और गढ़ री नींव लगाई। देशनोक में भवन चिणायो, माँ बीकाणो नगर बसाए, जगदम्बा मारी अरज सुणो। एड़ी माँ करणी जी री शक्ति है और एड़ी माँ करणी जी री लीला है। सनो शक्तियां तो घणी हुई है, लेकिन करणी जी महाराज एक विश्व रे मायने अलग शक्ति रे रूप रे मायने अवतार लियो है। और करणी जी रे अवतार हूँ राजल बाईसा अवतार लियो है और राजल बाईसा है जिकी या हिंदुआं री लाज राखी है। आज ई मारवाड़ धरती रे मायने राजा महाराजा री लाज राखी है तो माँ करणी जी राखी है सनो। और जब तक धरती और आकाश रेवेला तब तक माँ करणी जी रो नाम अजर और अमर रेवेला। बोले करणी जी महाराज की। चाय मंगा।